तुमको परा मो बाट चाहि चाहि केते जे नेउराउथिले तुम उचित समय आसी जाइछ भुजंग सतरे ए भुजंग सतरे जो दिन ठार तुमको मो भल पाइछि ना सेई दिन ठारू मनरे प्राणरे अंतररे सब बेले खाली तुमरी नाटा परा भासी आछुछि मा राजेश्वरी लो भुजंग यही पुरुष जाति को समस्त को जनारो नारी माया तुम्हें मते एमते माया करुन तो ए भुजंग सतटा कहबाकू गले कहिछ मो राजा को सेमिति ठकी चलीछि मिछि मिछि का बाहा हैछि सत हेले सब बेले खाली तुम्हारी चेहरा टाही मोरी प्रतिछवि होई आंखी होछि मोरा आखि आगरे मु केमिति बा सत्य करि पारिबी तुम्हें अवंतीर पाट मोहन औ मु तुमरी दास लो दास ए भुजंग सतरे केबे कोन कहार प्रेमिकटा को एमिति प्रेमिका कहि थाए मते आउ सेई दास कहि लज्जित करंतुनी भुजंग सत कहबाकू गले एई राजा सहित मु बाहा होइछि सत हेले एई भरा चौबनटा सब बेले अर्पण करबा पई इच्छा होछि तुमरी तुमरी पाखरे हे राजेश्वरी हे राज्यवासी कोन कहिबेलो तुम्हें राजा को सहित बाहा हे पाट महाराणी हे सारी हां भुजंग किंतु सारा राइजर लोक जानिछंती राजाकर स्त्री मु हेले मु जानिछि भल भाबरे भुजंग होउछंती मो प्रकृत प्रेमिकटा ई कथा कहि संबोधन करिबे मु जानि पारुनी लो राजेश्वरी अरे तुम्हें जदि प्रेमिका हेइछ मोर एई प्रेमिक को किछि मूल दबाकू पड़िबो लो ई मुआ सतरे भुजंग ए भुजंग वर्तमान महाराजाटा राज्य कार्य मग्न अछंती आउ एइटा होछि उपयुक्त समय आउ एई उपयुक्त समयर फायदाटा को जदी आमे उठेई दियंता ताहले केमिति हुअंता निश्चय लो निश्चय कोन हेइछि सुनुछ माने महाराजा निजे प्रतिज्ञा करी कहि देई छथि कोन से कहिसथि बड़ पुओ मलय को राज्याभिषेक करी मलयटा को राज्याभिषेक आउ समीरटा समीर समीर सान पुओ मलय बड़ पुओ हेले मु कोन कहूथिली राजेश्वरी कोनटा कि कहंतु मलय जदि राजा हेले तुमे कोन राज्यमाता हेई पारिबो कोन कहूछ भुजंग ये तुम भलिया सेनापति यही राज्य रे थाउ तो पुणी मल्लयटा राजा हबो अरे मो पर भाबिछि दिने ना दिने तुमे एई राज्यर राजा हबो आ मु हेबी रानी कहिबी लो कहिबी काहिनी अरे रूपरे जेमिति गुणरे सेमिति किए देला लो तू मना मायावती तेरी का कोन सतर तुमे एते प्रशंसा करूछ मते ताहले से पुआ कथा छाड़ा म वर्तमान जेते बेले सुवर्ण सुजोगटा आसीछि हम पाखु जमारु हाथ छड़ा करबानी माने मु कोन कहउथिल कि मो पाखु दिक्य समय पई आसीबे हां ए राज्यवासी देखले कि कहिबी अरे घरे परा केही नाही ती मो पछाडू कबाटटा देई देउची केही भी आसी ए भुजंग आश्रम मो पाखुटी कि आस आस पराण धन ए पराण धन गला बाली मोरुद चंदन मुराज रानी हेले तुमे हे बराजन सत कहछि पराण धन गला माली मुरुद चंदन ए मुराज रानी हेले तुमे हे बराजन मुराज रानी हेले तुमे हे बराजन
ଭୁଜଙ୍ଗ ସତଟା କହିବାକୁ ଗଲେ ରାଜେଶ୍ୱରୀ ଲୋ ତୁମକୁ ଏଇ ନିଛାଟିଆ ଜାଗାରେ ପାଇଛି ମାନେ ଇଏ ମାୟାବତୀଟା ସତରେ ତୁମକୁ ଛାଡିବାକୁ ଜମାରୁ ଇଚ୍ଛା ହେଉନି। ଛାଡି ପାରିବୁନି ହଁ ଭୁଜଙ୍ଗ ରାଜେଶ୍ୱରୀ ଲୋ ଭୁଜଙ୍ଗ ଏମିତି ଦିନ ଯଦି ବିତିବ ଆମର ଏହି ରାଜମହଲରେ ତୁମେ ମୋର ଗୋଟେ ଛୋଟିଆ କର୍ମ କରିଦବ ଲୋ। ଇଏ ଭୁଜଙ୍ଗ କହୁନ। ତୁମେ ଯାହା କହିବ ଆଉ ତୁମରି କଥାଟାକୁ ଏ ମାୟାବତୀଟା ମାନିବନି। ଏ ଭୁଜଙ୍ଗ ତୁମେ ମୋ ପ୍ରାଣ ମାଗିଲେ ସୁଦ୍ଧା ଏ ମାୟାବତୀଟା କେବେ ବି ହଲୋ ଦେବା ପାଇଁ ମୁଁ କୃତଜ୍ଞ ହେବନି। ଜାଣିପାରୁଛି ତୁମ ଯୌବନ ରୂପ ସବୁ କାନ୍ତି ଦେଖି ସାରିଲା ପରେ ତୁମେ ହିଁ ମୋର ପ୍ରକୃତ ପ୍ରେମିକ। ତାହେଲେ କଣ ଶୁଣ କହିବାକୁ ଲୋ। ଚାହୁଁଛ? ଏ ରାଜ୍ୟରେ ରାଜ୍ୟାଭିଷେକ ହବା ପୂର୍ବରୁ ମାନେ ମଳୟକୁ ରାଜ୍ୟାଭିଷେକ କରିବା ପୂର୍ବରୁ ନା ଆମକୁ କଣ କରିବାକୁ ହବ ଭୁଜଙ୍ଗ? ତୁମେ ବଡ ପୁଅକୁ ପଠେଇ ଦବ ଲୋ ପ୍ରଳୟ ବନ। ଓ କଥାଟା ଯାଇ ସେଇଠି। ହଲୋ ପ୍ରଳୟ ବନରେ ରୁଦ୍ରାଭିଷେକ ହବ ବୁଝିପାରିଲ ନା। ଠିକ ଅଛି ଠିକ ଅଛି। ଆଉ ସାନ ପୁଅକୁ ପଠେଇ ଦବ ଲୋ ଆଗ୍ନେୟଗିରି। ଆଉ ଅଗ୍ନେୟଗିରି ଆଗ୍ନେୟଗିରିରୁ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ଚମ୍ପା ନେଇ ଆସିଲେ ରୁଦ୍ରାଭିଷେକ କାର୍ଯ୍ୟଟା ସମାପନ ହବ। ହେଲେ ସେଇ ଦି ପୁଅଟା ଦି କାର୍ଯ୍ୟ କରି ପାରିଲେ ତ ସେମାନେ ତ ଜମା ପାରିବେନି। ରାଜ୍ୟାଭିଷେକ କଥା କହି ସେହି ମଝିରେ ପୁରେଇ ଦେବ ଏଇ କଥା ଲୋ। ଠିକ ଅଛି। ରାଜାଙ୍କୁ ଇଆଡୁ ସିଆଡୁ ମନ୍ତ୍ରଟା କରି ପୁରେଇ ଦେଲ ପରେ ତାପରେ ପୁଅମାନେ ଯେମିତି ଯିବେ ମାନେ ଆମ ହାତରୁ କଣ୍ଟାଟା ଚାଲିଯିବ ଆଉ। ପଞ୍ଚଗୁଣା ପଠେଇ ସବୁ ବ୍ୟବସ୍ଥା କରିଦବୁ। ଠିକ ଅଛି। ନହେଲେ ପୁଅମାନଙ୍କୁ ମରି ଶେଷ କରିଦେବି ଲୋ। ଶେଷ କରିଦେବି। ଏ ଭୁଜଙ୍ଗ ସତ କହୁଛି ପରା ମୋରି କଥାକୁ ତୁମେ ବିଶ୍ୱାସ କର। ରାଜାକୁ ଏମିତି ଏମିତି ଏ ମାୟାବତୀଟା ତା କଥାରେ ଚାଳ ବିଛେଇ ଦବ ଯେ ତା କଥାଟାକୁ ନିଶ୍ଚୟ ମୁଁ ମାନିଦବ। ଠିକ ବୁଝିପାରୁଛି ଲୋ ତୁମ କଥା। ହେଲେ ଭୁଜଙ୍ଗ ଆଉ ଡେରି କରନି। ମହାରାଜା ଆସିବାର ସମୟ ହୋଇଯାଉଛି। ଆପଣ ଚଞ୍ଚଳ ଲୁଚି ଲୁଚି ପଳାନ୍ତୁ। ମୁଁ ଏଇ ରାସ୍ତା ଦେଇ ଯାଉଛି ତୁମେ ସେଇ ରାସ୍ତା ଦେଇ ଯାଅ। ତୁମେ ଏଇ ରାସ୍ତା ଦେଇ ଯାଅ, ମୁଁ ଏଇ କାଜୁ ବଗିଚା ଦେଇ ଯାଉଛି।